ए ना खड़ा दे गोटे खड़ा ओ बामुना धीरे वाला पानी दे पका बिजो गोटे बाड़े दिया ना से बाड़े ऊपर पदबा गोटा चारटा আছে तमे ऊपर पानी दे ऊपर पानी बस जोरे बाड़े फाड़ी दे हाथ से ऊपर हासर बाड़ो हां और दम अछि आग माना से नडिया से बिजो बाड़ला बेसी पानी मारला ना पानी रखि दिला सेडा एबे एडी आगे को रखि देबा पता है ना खेतरे रखि देले पोटो पोटो पदम पिटला पदम बाड़े दे खड़े आ और तमे बापा टे पोटो पोटो टे कोले यार बापा अत्रे तमोडे बंद बापा आइच उठ पाड़ी पंडा का मैडम जो एडे पर भरी पानी अछि सब तिला मोना पुनदा पको जो आसे त पुनदा बेसी भी हेलडी नडिया बाड़ी ना के दखना नीलू टिके साइड जा ए पळला ए कका ये कका उयाड ना इयाडे आमाडे ताकाडा न नडिया भगा खाइले काले दे ये जाले टंगडी देई कर खड़े मल भले